भथुआया सरसों के सगवा बनेला। जयराम जी की आज के कविता के शीर्षक बा कहाँ गईल हमार गांव। 20 साल पहले गांव के तुलना आज बहुत हम तटस्थ रह के किनारे रह के करे वाला बानी। एक कविता में पूरा कविता सुनी सबे, निक लगी तो लाइक और कमेंट करब सबे। भथुआया सरसों के सगवा बनेला, चौराहा पर राजनीति होला कि नाही। हलिया बता दे मोरे गौआ के भैया, गौआ में गाँव अब रहेला कि नाही। अब त पलानी नहीं होई एको गाँव में। याद नहीं आवत 20 साल पहले गांव छोड़ले रहनी हा। इस समय तो हम नाइजीरिया में बानी और भाई आइल बड़ा तू तो बतावा हमके अपने गांव के हाल चाल कि अब तो पलानी नहीं होई एको गाँव में। बैठेला कि नहीं केहू पिपरा के छाँव में। चौरे के काली माई बाड़ी की नाही, माटी कोड़ शादी में होला कि नाही। हरिहर खेतवा में ललकी ओढ़निया, लेके सहेली घूमे जाली कि नाही। हलिया बता द मोरे गौआ के भैया, चौराहा पर राजनीति होला कि नाही। दूसरा बंद बा कि सुननी हाँ स्कूलवा के पेड़वा कटाइल, बड़का परतिया भी बाटे बिकाइल। पंचमी के सम्मति गड़ाइल कि नाही असो, पच गोइठी होली में मंगाला कि नाही। आ बेचनी के माई कुबेर भौका की, गाड़ी देत घूमे पूरा टोला कि नाही। हलिया बता द तनी गौआ के भैया, गौआ में गाँव अब रहेला कि नाही।